बोला सेवालाल महाराज की। धीरे, धीरे, धीरे। खाऊ केरी रे ब्रह्मा देवेना। मारो पति ढूंढाला दयाला। मारो खादी खादी रे दोई भाईना। मारो पति लिया रे धुलेला। मारो भाई रे छोरे करेली दोना। दोई भाई रे छोरे करेली दोना। आहा हो। व्याकरण कळवतो काय व्याकरण? जेन आध्यात्मिक विषय कच। तार पीएटी हेगी महाराज। हा। हा, तार पीएटी हेगीच। खरोच खोटो? खरोच खरो। खरो पीएटी हेगीच, मार सायन्स एम फेल, म्हणजे मार पाचवी शिक्षण छ भाऊ। पण आंबाडी भिजोन काढे जु येंदूर छालडोच काढरे छे। मारो भांजो अंकुश, मार पाचवी शिक्षण हेगोच। सहावी फेल छू। आणि आध्यात्मिक एक नंबरेरो मनक्या छू। वाह। यूट्यूब तमोजी चेक कर लो। छोरी वात मग कोनी को। मी पोरगी बाई पोरगी गे। तिघा आधी मी लालगी गे। नसे हळदी अंगाला लावणी, चौरंगी खेळती गे। उमजा नवरा उमजे माझ्या पोटी, मी जन्मे परी त्याच्या पोटी। हे विषय तारो हेगो। तोन छोरी कुणस केलाग तम? जे सरस्वती केलाग। सरस्वती म्हणजे कत? जीभ। जीभ वेगळ। जेन हम 27 जीवन कळा। हाय नुजो। सात। हा। 27 छे, 27 म्हणजे काई छ? 17 काई छ? अन 16रो व्याकरण मामा मन होता। पच ई वात कळ जाय तमे छोरी। अन मालक कुणसो के? मालक कुण? पृथ्वी। पृथ्वी हाई तत्व बायरो छ क माटीरो छ? हा? बाहेर तत्व छ पृथ्वी, पच पृथ्वी तत्व काढेर छ, अन वत माटी तत्व लायेर छ, वो माटी माटी पती होच काई? सतीबाई पाच पती लाई कते दिया। सतीबाई पाच पती लाई कते दिया। सतीबाई पाच पती लाई कते दिया। पाच पती लाई कते दिया। ए सतीबाई, ए। पाच पती लाई कते दिया। पाच पती। जना वात मामार वात कु वेती, वोन कुडी केरो तू मामा। हाई पृथ्वी तत्व कुडीर विषय छ, आकाश, वायु, तेज आणि आप आणि पृथ्वी। पृथ्वीन काढेर छ आणि कुडीरो वाया पाचवं तत्व लान लगायेर छ। जना हाऊ कुडी कुण छ, जेन कुडी म्हणजे आत्मा केलाग। हाई आत्मा भोगता छेई मामा। आत्मा, हाई आत्मा भोगता छेई, ई अलिप्त आत्मा छ, अव्यक्त छ, येला रंग रूप छेई, पण बाईन न माटीर जोड मती भोगता चाय। जना सृष्टी निर्मिती होच। बरोबर छ? बाई आणि माटीर जोड छ, पण बाई जको पती चाय मन भोगता, जना मारकंती पाच बेटा विस्तार बणे, विस्तारण। हेलो। कुडी आहे महासती, पंचतत्व त्याचे पती, ऐसी जगाची ही व्यापती। कुडी आहे महासती, पंचतत्व त्याचे पती, अशी जगाची व्यापती। कुडी पाच पती मांगरीच, जना पाचवो पती कुणसो लायचा? ई मामान 6 महिना कोनी, 4 वर्षेर आंग मोबाईल के मेलो छू वात। मामान विचार हाई वा संवाद हमार हे मेलो छू मामा भाणजेरो। म भाणजो छू, वो मामा छ मार। हा? मामा भाणजेरो नातो छ, पण हाई वात होती कळी कोनी। मामा हाई वात छे मको, तू आत्मा तत्व लगाईस मको, आत्मा अलिप्त छ मको, रंग छे, रूप छे, ब्रह्म विष्णु महेशेन छोरी कुंवार छ रे, गलू केरी छ। हा? करण केरो छू, एक छोरी घणा हुशियार, वाया वाया छ कुंवार। एक छोरी घणा हुशियार, वाया वाया छ छोरी कुंवार। बाईर वर्ग देख तीन चार। ऊंचे वर्गेन वाया धारीला। ओ छोरी रो कारण चार। जना छोरी म जना केतो जेनो विराट पुरुष, जे विराट पुरुष म्हणजे महाविष्णू, ऊ छोरीरो मालक छ। तत्व, प्रेम तत्व, हे प्रेम तत्व, मन तत्व, ये प्रेम तत्व, ई मामा सोम नाम एक तत्व छ। सोम नाम जे एक तत्व छ, वो कुडीरो, ई कुडी मध्ये पंचमहाभूतेरो, ई पंचमहाभूत मध्ये काई छ, पाच पती छ, हाई 3.5 हातेर कुडी केलाग, मन पती चायनी, मन कसो पाहिजे, जेना महापुरुष कच व महाविष्णू कच, हाऊ मन पती ला पती। हाऊ पती मामा बणछ, पण म वात कतो पृथ्वी हाई हेनी कनाई। आणि तम केलाग ते सरस्वती, हाई सरस्वती छोरी छे, जेना 17वी जीवन कळा कच। हा, छोरी 17वी जीवन कळा म्हणजे पळजीभ, म्हणजे पळजीभ कागला कन, हानू के, पण संत काई के, 16 काई आणि 17 काई, मामान पॉइंट मारो। हवजा। दारू मता पिरे मारो बा, मरारी सरवेती। कुंवारी रे गिरे घरे मा, बापू तारे करवेती। दारू मता पिरे मारो बा, मरारी सरवेती। कुंवारी रे गिरे घरे, बापू तारे करवेती। दारू मता पिरे मारो बा, मरारी सरवेती। कुंवारी रे गिरे घरे मा, बापू तारे करवेती। दारू मता पिरे मारो बा, मरारी सरवेती। कुंवारी रे गिरे घरे मा, बापू तारे करवेती। चार दाड़ा रोज वेचेती, मारी याडीन मारेती। चार दाड़ा रोज वेचेती, मारी याडीन मारेती। दारू मता पिरे मारो बा, मरारी सरवेती। गोर सारू भाईयो, हमार गोर संस्कृतीर वात कालेती आपण डाक का दत जुको, हाई मामान जमू कोनी वात। पाच लोटा प्रश्न छोडो तो पाच लोटा, पाच लोटा म्हणजे काई छ? पाच लोटा कुण छ? पाच लोटा का छ? हा? बामणेर हातेती पाच लोटा देरे आपणेन। होम करे टाइमेन पाच लोटा। हमार गोर समाज जन्मो पेले श्रम अफगाणिस्तानेम आणि महादेव पर्वतात करेती उत्पत्ती हुई। बरोबर मामा? अफगाणिस्तानेम उत्पत्ती हुई, महादेव पर्वता हमार याडी बाप छ। जना पवार, राठोड, चव्हाण, आडे, जाधव असे पाच जाते हे पृथ्वी जन्मेल आहे। बरोबर बापू? हा? पच हाई पाच लोटा, पाच जाते दिने बेटा। पाच जाते पाच वेटा दिने, पाच वेटा। हो जाओ, हो जाओ, हो जाओ, हो जाओ। सती बाई ये पति बिना देवा जेनी कतिया। मारो मामा डागा दे देसे मना। मारे मामा डागे दे देसे मना। मारो मामा। हालो बेटा चले गो मालेला। बोल, बोल, बोल। चाल मामा। ले जाओ कोनी, हानू का घर खाले तर? काई? मन बी धोतीच छेनी। वतार लेऊ। म एकलो काई करेवाळो भेन बडा। अरे। हा, हा, हा। जनाई जेर नाम हमार गुरु छ गोसाई बाबा पेलो। बंडू महाराज, उद्योग डाग दे सारू काढरो। गोसाई बाबा पेलो हमारो गुरु छ। आणि वो गुरु नामेती हम आज बी कचा छा। वदाई करतुणा। कोळी आओ, कोळी जाओ, कोळी माई झोत समाओ। धोळो घोडो। घोडो हासलो, पातळ्या सवार। माईज पूजा, माईज भक्ती। जना वो गोसाई बाबा कुंडा मरगो। ओरो छोरा मरगो, पण दंड देन काई वरकन छे। पच दंड देन काई छे, जना गुरु 1 रुपया हमार गोर समाजेन दिनो। 1 रुपया दंड करन दिनो छे, आणि हाऊ 1 रुपया आज बी हमारो हेलेरो छे। छोरा वायान जाव छे, आणि ऊ 1 रुपया हमेन कामी आव छे। वाया करान होटो आये लगू बेटा खर्चेस मत, हाई गुरुरो रुपया छे, करन हर्द करन कच। वात बरोबर छे नी? हा। एक शेवटेरो बारक्याचो चुटका बोलू काई? हा। चाल मामा झोली भजन नाचू। हॅलो मामा झोली झोलीती नाचू। हॅलो मामा रे झोली झोली नाचू। होळी, होळी लावू। मामा रे होळी। होळी लावू, होळी। चाल मामा होळी रमेला जावा। चाल मामा होळी रमेला जावा। भरला द विचार करला। का बेटी आई झाला मेला। चाल मामा हो। बरोबर मामा। खोटो कोनी केलो बापू। कशा परुसी करला, जलमेती कुमार जाई जना। चाल मामा। एक छोरी बरोबर छोळी कुंवार जलमेतीच आज बी हुंड कर रे, धुंड करती आरे, परंपरा आरे, विषय जर हेगोनी, म उजी आंग विषय बढाव सकूचू। हा, बाळ प्रल्हादेर छोरीच, बाळ प्रल्हादेर बेटीच। तीर। बाळ प्रल्हादेर फुफी चोर, हिरण्यकशिपूर चोरी छ। हा, हानू हे होत बाळ। हे गो, गुरु प्रेमेरी देणगी पावगी दया रे, प्रेम धागो बांधो मेरा। गुरु प्रेमेरी देणगी पावगी दया रे, प्रेम धागो बांधो मेरा। ए प्रेम चाले स्वाले माई, प्रेम चाले द्वाले माई, प्रेम चाले आंकी माई। जरा योगी वघोरा देखला दया रे। ए प्रेमेरी देणगी पावगी दया रे। आहो, गुरु प्रेमेरी देणगी पावगी दया, प्रेम धागाम बंधागे। गुरु म तो छेनी आजे कालेरो। आहो, हम छेनी आजे कालेर छा, म तो देवे आंगेरो छू। आम्ही नव्हे आदी मादीचे, मी आहे देहाचे आधीचे। महाराज केला गो। वोन तो एक मन वाटत की 1.5 म्हणजे 1.5 रुपयालाच पुस्तक वाचन अभ्यास करोच काई कोई बी। हा, 1.5 रुपया पुस्तके चालेनी। वो वाचेल लागच नी, पण तमारी बुद्धी तमेन देवाळो चाय वस्तू, अनुभव लेताणी, म्हणजे सारी पुरावा तमार कन छ, छेई असो छेई, पण हमार कन तम साक्षात्कार छ, साक्षात्कार। ब्रह्मा विष्णु महेश, ब्रह्मा विष्णु महेशेर वात के, ब्रह्मा विष्णु महेशेर याडी कुण, बाप कुण? ऊ के लागो माया। हालूच नी बाबा, मायाच के लागनी। पण माया एक छेई। माया तो अशी पाच प्रकारेरी छ। माया फक्त सांभळ, पाच प्रकारेर: सगुण माया, निर्गुण माया, महामाया, आदि माया। हे माया कोण केळो? आणि जे दुर्गा जे छ, अष्टभुजा जे दुर्गा छ, हाई ब्रह्मा देवे याडी छ। आणि काल ब्रह्मा ओरो बाप छ माऊली। 1.5 रुपयार पुस्तक वाचन दे करके वो होत ज्ञानगंगा। बॅगे मत छ मामा समोर। 12 कळी, 16 कळी, चांदा आणि सूर्यारी वतायर छे। एक पॉइंट तुम्हाला बरोबर। कुंडलिनी शक्ती 3.5 एटाळो घालीच नाभिस्थाने। ऊ घालमेली केना? हाई वतावून लागी। हाऊ घालमेली केना? जळ थळ भरो आसमाने, लुंड खुंड पडो भगवान। जळ थळ भरो आसमाने, लुंड खुंड पडो भगवान। भरो आसमाने, लुंड खुंड पडो भगवान। 3.5 हातेरो वावरा। जाऊ केरी देखू गुरु घरा। जळ थळ भरो आसमाने। जळ थळ भरो आसमाने। हो। 3.5 हातेर हाई कुंडलिनी शक्ती नाडी छ। हा, ही नाभिस्थाने एटाळो घालमेली छ। हाऊ एटाळो केन छ? मग प्रथम केलागो तो जे आत्मा छ, आत्माचा मी कोण? मी आत्मा। तो कोठे आहे? नाभिस्थानी। नाभिस्थाने मग यो आत्मान 3.5 एटाळो ओरे पगेन घाली, पगेन घाली। ओरे पगेन एटाळो काढेर छ, पण गुरुर भेटेन जायर छ, गुरुर भेटेन जायर। जे हम जीव आणि शिव छ, जीव आणि शिव छ। जीव जो कोण अज्ञानेम अडकगो, म्हणजे मायाम अडकगो, मायाम अडकगो। हाई वात केन चाल, 1.5 रुपया पुस्तके का थाट कर भेनानो? केर छे, मी कोण? मी आत्मा नाभी स्थानी छ, जीवात्मान येटाळो घालमेली छी कुंडलिनी नाडी आणि 21 म्हणजे 21 स्वर्गे दार, 21 पायरी चढन गुरु घर जारे, गुरु घर। बाई सुती रे, बाई सुती चांगली निंदे माला। बाई सुती रे, बाई सुती घरी निंदे माला। बाई सुती रे, बाई सुती घरी निंदे माला। बाई सुती रे, बाई सुती घरी निंदे माला। बाई सुती घरी निंदे माला। ए, चित्त नामेरी शक्ती छ हो ना। जाऊ केरी घटना चढला। छोरी सुती रे। बाई सुती रे। बाई सुती 21 स्वर्ग चढला। जाऊ केरी दसावेरे घरा। बाई सुती रे। बाई सुती रे, बाई सुती ए, मूलाधाराचे कला सकला। सोसे जपाया पोया पभेला। बाई चाली रे। छोरी सुती रे। मूलाधाराचे कला झालेला। नाभिस्थानी ते कला झालेला। छोरी चाली रे। मूलाधार चक्र। बरोबर मामा? खरो खरो कतम खोटो चुकलो तो केदो। सात चक्र भारेर छ। आणि आत सात चक्र मामा। 14 चक्रांची केली मळी, हाती घेतली ज्ञान तुंबळी। छोरी चाली रे, छोरी चाली रे, छोरी चाली रे, छोरी चाली रे। 14 चक्रेच वर ताबेमा। जाऊ केरीच गुरु घरेला। बाई चाली रे। बाई चाली रे, बाई चाली रे। हो, वो ठिकाण मूलाधार चक्रेरे माई सोसे जप होच। आणि सोसे जप करताणी वो विशुद्ध चक्र, हा, मूलाधार चक्र, हा, अनुहात चक्र, अहो, मणिपूर चक्र, जेन हम सहस्त्रदळ चक्र काचा, सहस्त्रदळ चक्र 10वे द्वारेम छ, जेन बरबर उंदरा काचा, आणि वो 10वे द्वारेरे माई भगवान बेटोच, उ एक हरी बेटोच, हरी। बेटो। हरी बेटो, हरी। बेटो। हा, चालो, आरती करू लोक। चला, वजा। उदा पता एक दिला। भाई भाई रो मेळो, बड़े भागे दिमाळो, भाई भाई रो मेळो, बड़े भागे दिमाळो। भाई भाई रो मेळो, बड़े भागे दिमाळो, भाई भाई रो मेळो, बड़े भागे दिमाळो। भाई भाई रो मेळो, बड़े भागे दिमाळो, भाई भाई रो मेळो, बड़े भागे दिमाळो, भाई भाई रो मेळो। भाई भाई रो मेळो, बड़े भागे दिमाळो, भाई भाई रो मेळो, बड़े भागे दिमाळो, भाई भाई रो मेळो, बड़े भागे दिमाळो। ए, भाजी पाणीरो आदर्श लेलो आपण भाई भाई। वो तो लंगन चले गे आचे परसंगे माई माई। भाई भाई। बड़े भागे दिमाळो, भाई भाई रो मेळो, बड़े भागे दिमाळो, भाई भाई रो मेळो, बड़े भागे दिमाळो। हो, भाई भाई रो मेळो, बड़े भागेती मळो। पाची पांडेरो आदर्श लेलो आपण भाई भाई। वो तो आचे लंगन चले गे आचे प्रसंगे माई। आज वागरे को बापू आज। हम देखो, एवढी 10 एकर हमारो वावर पडीक पड जाय, पर चार आंगळी धुरा हमारो रकाडो कोनी जागे। भाई भाईर वैरी हेगे, भाई भाईरी काई लासे पडगी, भाई भाई नातो तुडगो, बिगडी पिढी हाते मायनी, सगे बापेन बेटा बाप केनी, हाई कलियुग छ बापू। वेसनेरे पायी हाई आपणो जीवन बर्बाद जारो, बर्बाद। वेसनेरे पायी बर्बाद हेरो, ई आपणो 3.5 हातेरो नरदेह छ, येन समान लेलो रे, येन टिकाण लेलो, वेसनेती सावध रो, सावध। अरे। वेसनेती वेजावो, चेडी मालो गोर माटी। वेसनेती वेजावो, चेडी मालो गोरे माटीरा। वेसनेती वेजावो, चेडी मालो गोरे माटी। 10 रुपयारो एक गिलास। पेटेरो रे कर दो खलास। मानो कोनी धना बाई कुटी। दारू गांजा मतली न हेरो। हेगो बर्बाद घर स्वतारो। मानो कोनी धना बाई। संसार हेरो बरबाद। मत सारो दो कुरी वाद। वेसनेती वेजावो। स्वतारो संसार बर्बाद हेरो बापू हमारी वेसनेरे पायी। जीवन हमारो अधोगती जारो, अधोगती। अरे बाई तारे घरे मावेला छ माल, मालकेरे खांदे बसेला छ। ए बाई तारे घरे मावे, मालकेरे खांदे बसेला छ। बाई तार घरे वेला छ, माल मालकेर खांदे सेला छ। बाईयो, वेला व्हच कोनी खरो केरो। हा? 10 रुपया दिने वर बेसेनी। भिया, तो आव जार रीस। हाय नी नी। 10 रुपया देना के जागे बेसू वाटेनी। जाद तंबाखूर पुडी 10 रुपया नंतर लेलिया। दारू अंगाळी पिया। आचे जीवनान बळा रे जो रोगी बीमारी जीव खागी रे मारो राम। याचे जीवनान बळा रे रोगी बीमारी जीव खागी रे मारो राम। याचे जीवनान बळा रे जो रोगी बीमारी जीव खागी रे। दारू गांजा तली नाही हेरो, हेगो बरबाद घर स्वतःरो। लागी खासी भी अंडी भी वेगी। बीमारी जीव खागी रे मारो राम। याचे जीवनान बळा रे जो रोगी। बीमारी जीव खागी रे। अहो, दारू गांजा तली नाही हेरो, हेगो बरबाद बंडू माला स्वतःरो। खासी लागी भी अंडी भी वेगी। बीमारी जीव खागी रे मारो राम। आचे जीवनान बळा रे जो रोगी। बीमारी जीव खागी रे। अहो, नाना तरार किदे लपडा, 3:40 वाजगो हो डपडा। आधी उमरे बाई विधवा हेगी बीमारी जीव खागी रे मारो राम। आधी उमरे बाई विधवा हेगी बीमारी जीव खागी रे। नाना तरार किदे लपडा, 3:40 वाजगो हो डपडा। आधी उमरे बाई विधवा हेगी बीमारी जीव खागी रे मारो राम। याचे जीवनान बळा रे रोगी बीमारी जीव खागी रे। आहो। काई भजन कछ। नाना तरार किदे लपडा, 3:40 वाजगो डपडा। आबला रे कोरोना महामारी आई ती, एक बीमारी, घणी मोठ बीमारी आई। आणि ओम 25 ते 20 वर्षे बी डपडा वाजगो साहेब। डपडा वाजगो। मारो स्वतःरो साळो 22 वर्षेरो र। 22 वर्षेरो स्वतःरो साळो र, पण दवाखाना ले जायला हमार कन सुविधा कोनी मळी रे। ये वेस्टेरे पायी बर्बाद हेगो, 25 वर्षे बाई विधवा हेगी। एकच छोरी, एकच बेटी, एकच बेटा, how बाई काई करू रे? हाऊ आयुष्य कु काढू, हाऊ जिंदगी कु काढू, कु? काढे। उभी रे अंगाळा, मोभी रे विरेळा, उभी रे अंगाळा, तोन देख सारू मारी तरसरी नेळा, मारो मोभी लेन मन आयो। मारो मोभी लेन मन आयो, मारो मोभी लेन मन आयो, मारो मोभी लेन मन आयो। मोभी रे विरेळा, उभी रे अंगाळा, मोभी रे विरेळा, उभी रे अंगाळा, तोन देख सारू मारी तरसरी नेळा, मारो ज्ञानी लेन मन आयो, मारो मोभी लेन मन आयो। मारो ज्ञानी लेन मन आयो, मारो वीरा लेन मन आयो। भेनेर माया तर्पण करत बापू। भेनेर माया आणि याडीरी माया जोड छे। भाई रोवच धने सारू, पण भेन जे रोवच एक प्रेमे सारू। प्रेम दो भाईन कच, वीरा, मन तारो सोनो चायनी, मन तारो हीरा चायनी, मोती चायनी, फक्त मन तारो प्रेम द। हा? जना वात मेले ऊ कूचू, जना जे तमारो रणकेसरी वास हेती, आता पॉइंट आवगो। रणकेसरी मजी काई वात छ, हाई वात तमेन केन जारो छू शेवटी, तमारो मुठी बांध कर आया जाएगा, तमेन हाथ पसारे जाएगा, तमेन कोई प्रश्न नाके हाई दे सको तो, फक्त वीरा, तो बाई, तोन रणकेसरी धुनी। पण एक काम कर तू, एक काम कर, रणकेसरी मजी जे कुंवारपणेर मारो अवयव छ, मारा अवयव छ, म हीरा बाई तोन घालतायनी। कुंवारपणेम एकला हाई तारो अवयव उतरगो। पुन्हा वायार बादेम तोन साथ चढातायनी। हा? जर करतानी ओ टाइमेन भेन रो, भेन। मारो मोबी वीरे आगल, भेना रो गारो बगाड़े। मारो मोबी वीरे आगल, भेना रो गारो बगाड़े नारा। आड़ो छेड़ा, आड़ो छेड़ा। मारो मोबी वीरे आगल। पंचमी रो आए रासना। आऊगे तो भेने नालिए ना। मारो मोबी वीरे आगल। मारो मोबी वीरे आगल। आहो, ओ टाइमेन भेन रोवच, मारो मोबी वीराणा करण, भेन रोव गळो पकडन, कुंवारपणेम हमारो आड़ो छड़िया घालते ती, आड़ो छड़िया बाई। आड़े छड़ियान जको तितरी रेती ती। तितरी। रच काई बाई आज? आज देखो, मालक मरगो, मालक मरेर बादेम आपण रोवाचा काई, ज्ञानी साहेबा करण रोवाचा। हा? मारो वीरा, मोबी वीरा करण भाईर पकडी तो मोबी वीरा काचा। बापेरो गळो पकडी बेटी तो बाबल करण काचा। पण जीवतेपणे मालकेर जर गळो पकडेर हेणो तो काई केन रोयेरो। हाई वात तमेन पाहिजे बाई, हाई तमार सारू केरो। साहेब। पकडच। साहेबा केन रोवच मरे बाद। साहेबा रे। रात दन दारू पीवाच। अरे। आहो। सांभळ मामा। ज्ञानी साहेबा रे। रात दन दारू पीवाच। ए मरगो रे। ए सुरी नाई मुंडो गंदा। ज्ञानी साहेबा रे। सुरी नाई मुंडो गंदा होतो तो। दारू पीवा। सुरी ज्ञानी साहेबा रे रात दन दारू पिवतो तो। ठीक मरगो रे, सुरी नाई मुंडो गंदा होतो तो। सुरी नाई मरजाद राल्यान। मरजाद पिढा चलेगी। खानो खराब हेजा करण गाळी दिये। ओर नाम सोमिया। ओर नाम सोमिया। हाऊ मालक जर मरगो के दिने, तो ऊ लगे बाई के दिये, मा सोमिया मरगो तो नी, म गेम्यान कर लियो। हाई वात खर को खोट बाई? अग्नि बला देनी अग्नि। आमा समाजे चालू रूढी हेगी छ। आज कलियुग लाग मेलो छ, आज 5000 वर्षे पूर्ण हेगे कलियुगेन। 5000 वर्षे पूर्ण करणे कलियुगेन हेगे। देखो आंगेरो, जेन सत्ययुग कछ, 1 लाख आयुष्य मानवेरो हेतो सत्ययुगेम। द्वापर युगेम 10,000 हेगे, त्रेता युगेम 1000 हेगो, आणि एक एक शून्य कमी हेगे, जना एक शून्य कमी हेगो, जना हमारो शेवटेरो कलियुगेन 100 वर्षेरो आयुष्य हे। आणि 100 माईती आज देखो 25-30 वर्षेर म अधोगती। एक गणित करेन चाय, हाई वात तमेन केन चाय, तमेन आता मन बलाय भा। छोडो छोडो गर्व अभिमान, ओती मळच काई मान। छोडो छोडो गर्व अभिमान, ओती मळच काई मान। छोडो छोडो अभिमान, ओती मळच काई मान। छोडो छोडो, छोडो छोडो गर्व अभिमान, ओती मळच काई मान। छोडो छोडो गर्व अभिमान, ओती मळच काई मान। छोडो, छोडो छोडो गर्व अभिमान, हे ओती मळच काई मान। गर्व किदो तो राजा रावण, गर्व किदो तो राजा रावण, सोनेरी लंका चलेगी पळान। ओरो गर्व किदे रे हराम, ओती मळच काई मान। छोडो छोडो, छोडो छोडो गर्व अभिमान, ओती मळच काई मान। गर्व किदो तो राजा रावण, सोनेरी लंका चलेगी पळान। ओरो गर्व किदे रे हराम, ओती मळच काई मान। छोडो छोडो, छोडो छोडो गर्व अभिमान, ओती मळच काई मान। गर्व किदो तो वालिया रे कोळी, मनक्यान मारन बांधतो तो मोळी। ओरो गर्व किदे रे हराम, ओती मळच काई मान। छोडो छोडो, छोडो छोडो गर्व अभिमान, ओती मळच काई मान। भस्मासुर, म नाचू चू नाचा रे भस्मासुर। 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 मारे तळवा प हात रे भस्मासुर। मारे तळवा प हात रे भस्मासुर। बाई नाचो। नाचो, नाचो। मारे तळवा प हात रे भस्मासुर। म नाचू चू नाचा रे भस्मासुर। म नाचू चू नाचा रे भस्मासुर। म फेरी मारा नाचा रे भसम्यासू। मारे फेरी मारा नाचा रे भसम्यासू। मारे फेरी मारा नाचा रे भसम्यासू। मारे कपाळे प हात रे भसम्यासू। मारे कपाळे प हात रे भसम्यासू। हो, हो। दिटे काई भसम्या? कु नाचो, कु नाचो भसम्या? जेन मोहिनी काचा। मोहिनी रूप लेन। मोहिनीरो रूप लेलदो भसम्या। हा वा। हा? लेलदो। आणि भसम्या जको बळन राख हेगो राख। राख हेगो राख। आरती करलो, आरती, आरती करलो, आरती। तुकासी आले म्हणून रामेश्वरी पायी मस्तक ठेविले. लोटांगण वंदिन चरणा, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजिन, भावे ओवाळिन.